जाऊंगा। रुक जाओ, inspector. O Kalicharan, you are under arrest. Inspector, आखिर तुम मेरे पीछे पीछे आ गए ना। तेरा पीछा मैं जीवन भर करूंगा कालीचरण, तू गवर्नमेंट का पैसा लेके भाग रहा है। अबे चुप! चुप! ये पैसा तेरे बाप का नहीं। मेरे बाप का नहीं, गवर्नमेंट का पैसा है, मैं गवर्नमेंट सर्वेंट हूँ, इसलिए पैसा रक्षा करना मेरा कर्तव्य है। इंस्पेक्टर, अगर तुझे अपने बाल बच्चे, अपने बेबी से प्यारी है, तो मेरा पीछा करना छोड़ दे। ओ कालीचरण, you are under arrest. मैं तुम्हें गिरफ्तार करके रहूंगा। कालीचरण नाम है मेरा, और काला धंधा काम मैं किसी के हाथ नहीं आने वाला। ए, छोड़ दे। इंस्पेक्टर सोनमणि का बच्चा। इंस्पेक्टर, तू क्या समझ रहा है कि काली अकेला है? देख, पीछे तरफ मुड़ के देख। श्रीमान पुनीत सिदार जी, श्रीमान पुनीत सिदार जी, ग्राम जामजूड़ा निवासी, आप जहां कहीं भी हो, आपके दो बच्चे गुम गए हैं जो हमारे मंच के पास में हैं। दो बच्चियां आपको खोज रहे हैं। श्रीमान पुनीत सिदार जी, ग्राम जामजूड़ा वाले, तत्काल मंच पर पहुंच करके अपने बच्चियों से संपर्क करें। पुनीत सिदार जी, ग्राम जामजूड़ा। अब बोल इंस्पेक्टर, अब बोल। कोई बात नहीं कालीचरण, तू धोखा दे करके मेरे को, मेरे साथ विश्वासघात करके मेरा बंदूक छीन लिया। कालीचरण है नाम मेरा। कालीचरण हो, जो भी हो, मैं भी इंस्पेक्टर सोनवानी हूँ, समझ गया? काले कभी किसी के हाथ नहीं आता इंस्पेक्टर। अगर तू मेरा पीछा पड़ेगा ना, तो मैं तुझे जींदा जला दूंगा। अच्छा। देख इंस्पेक्टर, आज कालीचरण तेरे हाथों से जा रहा है। कोई बात नहीं, देख लूंगा मैं तुम्हें। चुप! चुप! मैं भी वर्दी की कसम खा के बोलता हूँ कालीचरण, जब तक मैं तेरे को गिरफ्तार नहीं करूंगा, तब तक ये वर्दी को हाथ नहीं लगाऊंगा। भारत माँ का कैसे? का होगे का, कहाँ गे रहे? मैं? हाँ। कहाँ गे रहे? हाँ। नहीं जानत हस? रातो तोर का खंगे हे, मोला खोजते रहत हस हर समय। खोजबे नहीं का, देख ना, आज विजयदशमी हे, कुछ मैं पैसा तो देते तब दसरा देख देते नहीं। पैसा? हाँ। ठीक है, पैसा तो तोरे हाथ में है, जतका लेना है ले जाना। पैसा तो मोर हाथ में जानत हूँ, लेकिन पूछे नहीं होता कैसे? और तोरो कहना सही है, तो कतका लेना है पैसा? 1000 दे। 1000, 1000 का करबे? त कभू कुछ जाथों देखे हस? नहीं, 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 कभू तो नहीं जास, लेकिन आज शौक लगत है। हाँ। तोर संगवारी मन सब जात होही ना? नहीं, तोर संग जाहूँ मैं। मोर साथ? हाँ। हो, वो जगह मोर संगवारी मन रही तो कैसे ते वहाँ कैसे करबे? तोर साथ में जाहूँ, माने तोर साथ में जाहूँ। अच्छा। अउ नोनी, अउ बाबू मन? उमन हा? बाबू तो अभी मोला फोन कर रहिस हे। नोनी हर तो दिन भर घूमतेच हे, अउ का हे? नोनी हर घूमतेच हे? हाँ। अउ मोर बात एको कन मानथे? नहीं माने? हाँ। अरे देख, बाप हर बेटा के बात ला जानथे और दाई हर अपन के बेटी के बात ला। ते तोर बेटी ला नहीं संभालबे तो कोन संभाली? ते तो ज्यादा लइका मन ला मुड़ में चढ़ात ह गा। अच्छा। हाँ। मैं चढ़ात हूँ। एको दिन कुछ करके डांटहूँ ना, त मोर बर ते चढ़ बैठ। नहीं हो, तोला समझाना चाहिए। बेटी बेटा ला मार समझाथे, शिक्षा देथे। तब जा देखबे नोनी ला बुला के लाबे। त नोनी घर में नहीं है? नहीं है ना। तो चाय एक कड़ी बना ना। हाँ ठीक है, बना देत हूँ। अरे दोनों झन हन बना ना। आज मोला जब तोला लाने ना शादी करके, उस समय के याद हर लगत है। अच्छा। इसे बताओ। हाँ। तोर चेहरा है एकदम जब देखथस, दिखथस, वैसने दिखथस। तोला एको कन कुछ लगथे नहीं गा? हैं? अरे नहीं, सही ला कहत हूँ, सच ला कहत हूँ। कभी तो डोकरी नहीं होस, मैं भलो डोकरा हो जाऊँ। चलो। ईमान से भगवान कसम, कैसे लगत है मोला? का लागत है? तोर चेहरा ला देख के सच में। ये तीर में बला ले मोला, तीर काबर? तरसत हे चोला, तरसत हे चोला, मया के गोठ ल गोठिया ले। तरसत हे चोला, मया के गोठ ल गोठिया ले। तीर म बुलाहूँ तोला, तीर म बुलाहूँ गा। कइसे? तरसत हे चोला, अच्छा। मया के गोठ गोठिया, तरसत हे चोला, मया के गोठ गोठिया ले। सच में? हाँ। तोर ले सुघर कोनो नइ अतक बड़ बजार मा। बिजली गिर जाही जइसे लागे तोर सिंगार मा। मन हर मोर मोहा गे वो। कोन गढ़इया गढ़िस तोला, मन हर मोर हजा गे वो। सच में? आँखी दिखे कजररी, आँखी में आँखी मिला ले। काबर? कइसे मिलाबे नहीं? बिल्कुल मिला। तरसत हे चोला, तरसत हे चोला, मया के गोठ ल गोठिया ले। तरसत हे चोला, मया के गोठ ल गोठिया ले। तरसत हे चोला, मया के गोठ ल गोठिया ले। आज तो दारू और तो पी देगा। दारू? हाँ। अरे पगली, कभू दारू पीथों देखे हस? अच्छा ठीक हे, जा देख, नोनी ला बुला के ला। नोनी ला? हाँ। ठीक हे, मैं नोनी ला बुलावत हूँ। हाँ, चल बड़ बेर होगे, घूमे आए हों, माँ ला झूठ बोल के त आ गे हों, लेकिन माँ बाबूजी तो अब्बड़ मोला घुटघुटत होही। चल, अब्बड़ टाइम होगे, घर डहन चलथों। सहेली मन से खेलत रहूं तो दिन भर गाली खाहूं, तेकर ले घर डहन चलथों। माँ! सुन ना, नोनी चिल्लात हे, ओदे नोनी ल बुला के लाने हंव। माँ! हाँ, का होगे नोनी? कहाँ चल दे रहेव? मैं कहाँ चल दे रहेंव? हाँ? अच्छा, उल्टा चोर कोतवाल ना बनी। वाह, का होगे ती माँ? ते कहाँ गे रहे अतका टाइम ले? ओहो, तोला बता के तो गे रहेंव, मैं सहेली के जाथंव करके। बता के गे रहे, दिन भर घूमते रहथे। चला। बेटी। का होगे बाबूजी? किरण, देख बेटी, हमर एक झन बेटी अस अउ तोला पढ़ात लिखात हन बेटा, अउ ते हमर एक ठी आँखी ला आँखी नइ कहे अउ एक ठी बेटी ला बेटी नहीं, तोला कतका प्यार से रखेन बेटी, पढ़े लिखे के ध्यान कर, एती ओती मत घूमबे, अइसे कहत हंव बेटा। नहीं बाबूजी, अतेक पढ़त लिखत हंव, मैं तुंहर सर ला कभी नीचा नहीं होन देंव बाबूजी। किरण, आज छुट्टी? हाँ, छुट्टी। त चल, नहा धो के आ जा जल्दी। सही माँ? हाँ। हाँ, ले, ठीक है। हाँ बेटी, अउ खाना वाना बना बेटा, थोड़ा मोला बसना जाना है। अरे, खाना मैं बनाथंव, नहीं बनही? हाँ, ठीक है, बन जाही। तहूँ बनाबे तभो ले बन ते नहा धो के आजा, मस्त घर में पढ़बे, चल। हाँ, ले ठीक हे माँ। ले, ले रे भाई, जोन बनाहूँ तभो ले बन। मैं का करूँ? एक मोड़ आया, वो हम दिल को आया। मोड़ आया, वो हम दिल को आया। हेलो। एक मोड़ आया, वो हम दिल को आया। एक मोड़ आया, वो हम दिल को आया। अपने शहर और अपने गांव की मजा ही कुछ और है। अरे, बाहर में जितना भी रहो, लेकिन अपनी मिट्टी की बात कुछ अलग होती है। आज बहुत साल के बाद मैं अपना घर जा रहा हूँ और यहाँ तक कि मेरे घर वालों को पता नहीं कि मैं आने वाला हूँ, क्योंकि मैं बस सरप्राइज देना चाहता हूँ अपने मम्मी पापा को। चलो फिर अपने शहर, अपने गांव। अरे, इतना दिन के बाद आने भी ये दरवाजा बंद है, क्या बात है बाबा? लगता है कोई है नहीं। हाँ, अगर मैं आवाज दूंगा तो मेरे घर वाले जान जाएंगे कि सूरज आ गया। उससे अच्छा मैं दरवाजा नॉक कर लेता हूँ। कइसे रे अर्जुन, कहाँ गे रहे? खेलन तो गे रहें। खेले गे रहे? कहाँ खेले गे रहे रे? बाहर कोती। बाहर कोती? काला कथे बाहर कोती रे? नहीं, माँ बाबू जी मन तोला पढ़े, है, स्कूल जाबे कहाथे, कतका पढ़त हे तेला बता तो। सातवीं। सातवीं पढ़त हे, इसने बुल बुल के कइसे करबे तें हा? त अभी छुट्टी नइ हे वो। छुट्टी नइ हे वो करत हस। मजा में भाई ना? हाँ, मजा कर मोर भाई। अरे, लगता है कोई अंदर में है, आवाज तो आ रही है। कोई दरवाजा से खटखटाथे का रे? मैं देखत हँव, ई जगह रहे, ई जगह रबे, भागे मत, ठीक हे ना? Hi Kiran, how are you? हे, का होगे मोर रानी गुड़िया ला, का होगे? अच्छा बाबा, तो तैं नाराज हस मोर से? ए, देख तोर भैया आगे, अउ तोर भैया ल देख के तैं नाराज। किरण, का बात हे? बताबे कहे तैं मोला? काबर नाराज नइ होहूँ? अरे का बात बर तैं नाराज? तोर से भैया ना कोई बहिनी ल झन देतिस। अच्छा, मोर जइसे भैया कोई बहन ना मिले। अउ का? अरे खुशनसीब हस तैं कि तो मोर जइसे सूरज जइसे भाई तैं पाए हस। का खुशनसीब? का? जब घर से गे हस तब तो गुड़िया ल नइ बताए हस, आत हस तब न फोन न कोई चिट्ठी, ये का हे भैया? ओकर पाय के तैं गुस्सा? तब का? अरे बाबा, बस मैं देखना चाहत रहेंव जी कि मैं जब अचानक आहूँ तो मोला अचानक देख के मोर प्यारी सी गुड़िया का रिएक्ट करही। तब के सरप्राइज तो। चल ठीक हे भैया, मैं तोला देखेंव ना तो मोर दिन एकदम खुश होगे। ऐसे क्या? सच्ची में। अच्छा ये बता। का? वो टूरा कहाँ गे, बठुआ हरे? टूरा पहले बाद में, पर का लाने हे पहले बता। कैसे? का लाने हे पहले बता। तोर बर? हाँ। अरे बहन, तैं जेन चीज कहिबे वो चीज ला दूँ मैं। ला देबे? हाँ, काबर जानथस? अरे तैं ये घर के तो तैं जान हस जान, अउ तोर ऊपर हमर सब झन के जान बसे हवय। का झूठ न बोलत हस? अरे दो भाई में एक बहन तैं ना। मोला पता हे, तैं तो मोला घर ले भगाय के इरादा में। अरे वो तो एक दिन होना चाहिए प्यारी बहन। नहीं, मैं तोला छोड़ के नइ जाँव। ऐसे? भाई ल देखबे? हाँ। भाई ल देखबे? हाँ। बुला के लात हँव। ओके बाबा। बुला ले। आँखी ल मूंद, आँखी ल मूंद। आँखी ल मूंद भाई। अरे बाप रे, अतेक बड़े होगे। का? ए भैया। काय कहे? भैया। भाया नइ कहे, भाया। भैया बोलथे। ओ, भैया, भैया। हाँ, खुश रह भाई, खुश रह। अउ बढ़िया? बढ़िया, बढ़िया। अउ काय काय काम चलत तोर? आय? काय काय काम चलत हवय? हाँ। ईंटा जोड़थन का। ईटा जोरथस। कोन कहिथे तोला ईटा जोरे बर रे? त लइका मन से का करबो? अरे तोला पढ़ाई करना हे, बस पढ़ाई। हाँ, पढ़ाई देख, करथन ना। मैं पढ़त लिखत हूँ तो माँ बाबूजी मोला कहाँ रखे? विदेश में, बाहर में पढ़त हूँ मैं। अबे देख, ए हेकड़ी ला, हेकड़ी ला, बस घरे में रही। अब का ने हस मोर बर? काला ने हो? हाँ? का चाहिए तोला? नहीं, का ने हस? अरे जेन चीज चाहिए बोल, अभी तत्काल लेके जाऊँ मैं। अच्छे नहीं लगेगा ते। अरे चल ठीक है, चक्कर मत बोला, मैं माल बुला के लावत हूँ। हाँ, ठीक है ना? माँ, काय हो? बदमाश है। कैसे ठकोन दम से आ रहा था चो? हाँ? चला ना, तोला एक ठा बात कहना है। का बात है, बता ना। हाँ, नहीं करा वो। चल तो आँखी मुंद ना। आँखी मुंदहूँ? तोर बर मैं सरप्राइज रखे हूँ। सच? काला नहीं दिखा ना। कौन नहीं? ऐसे कोई देखा जाए सरप्राइज, चल आँखी मुंद। आँखी मुंदे लगे? आँखी मुंदे ले लगे। चल। हाँ। चला। अरे खोलो का? हाय मामा। सूरज। How are you? कैसी हो मामा? ते पागल हो गए टुरा। पागल? मैं तोर मामा हूँ। या? हैं? इधर ही कैसे कैसे गुठे टुरा हरे? अरे हाव, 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 एक बार नहीं हजार बार कहूँ, तो मामा, मामा, मामा। मैं तोर मामा हूँ? यस। तो ओला का बोलबे ते? कोन ला? तोर मामा ला रे, मोर भाई ला। ते सच में अड़ही हस का दाई? अड़ही हस ना? तोला तोर माँ बाबू जी तनिक भी नहीं पढ़ाए? हे भगवान, एला कहाँ मन बाहर भेजन पढ़ाए बर, हैं? अरे मामा, यही तो अपना गलती है। देख, ते मोला कतेक खर्चा करके अतेक महंगा स्कूल में तो पढ़ात हस, वहाँ हर पल 24 घंटा इंग्लिश में बात करे ला पड़थे। अच्छा, इंग्लिश में ओकर बोलत पैसे हस? के हो मम्मा, मम, समझ गए? एकर मतलब का होथे? दाई। अच्छा। या। अउ बने हस ताने? या। हैं? तो फोन तो करते। काबर? फोन काबर करों मैं? हाँ? हाँ। आत हों कहिके। अच्छा। हाँ। तो तैं जान डारे कि मोर बेटा आथे। अब अतेक सुंदर चेहरा आज कैसे देखे ला मिलतिस मोला? तोर चेहरा में देख एक अजीब जो खुशी दिखे मैं। अच्छा, अचानक चल, चल, दिखे। चल, ठीक है, तोर बाबू से मिल ले। ओके। हाँ। डैड! हाय डैड। क्विट। ओ हैंडसम डैड। रतो, तोला एकरे नाम से मैं पढ़ात हों, लिखात हों, अतना खर्चा करके। का होगे ते वो? कैसे कहत हस? डैड। काला डैड? मर गे हों रे, मैं मर गे हों। अरे बाबा, मैं तोला कब कहेंव कि तैं मर गे हस? वो तो डैड। अच्छा। अरे मोला हमर जैसे हमर देश के, हमर राज के, हमर गांव के भाषा बोलबे बेटा। अच्छा। अब बाहर में जाके इंग्लिश बोलत हस, का का बोलत हस, ओला हमन ला समझ नहीं आए। का बोलूं मैं? हमर गांव, मोला का कबे? का कहूं? बा। या बाबूजी। अच्छा। बागा, बाबूजी, बागा भी बोल सकत हस। बागा। बागा, बाबूजी। बागा, ये बागा का हरे? या बुआ कबे। बुआ। बुआ। बुआ के मतलब समझथस? अपन के फूफी ला कहिथे बुआ। हाँ, ओला कथे, लेकिन हमर फुलझर राज में बुआ कथे। ओके बाबा। ठीक है बेटा, पढ़ाई लिखाई बहुत अच्छा है बाबूजी। ठीक है ना? हाँ। ठीक है बेटा। सूरज। हाँ दाई। चल हाथ मुंह धो ले, तोर बर नाश्ता लगा देथंव। पक्का? हाँ। काय बनाए हस? मन पसंदीदा। देख यार, बाहर म रहिके ना, ये चाइनीज खाना खा खा के ना, थोड़ा सा अजीब सा लगथे। अब देहाती खाना हो जाए। अरे बाबा, तोरे पसंद के बना देथंव, चिंता मत कर ना। अच्छा, ये टूरी बर कोनो के रिश्ता हे धन नहीं? अरे जल्दी विदा कर दे। अरे अतकी जल्दी तोला का हे? कहा? हाँ? अरे कतेक दिन ले रखबे भाई ये लड़की ला? तोर पीछे छोड़ के मैं कभू जाबे नहीं करंव। अरे ये महल के राजकुमार हों मैं। हाँ, समझे नहीं? तो राजकुमारी भी मैं हूँ। अरे दूसर घर में जाके झाड़ू पोछा देखो, मन लागत हे। ओहो, आज आही चालू हो गई थी। मैं मार डालेला। चलो। ले, ठीक है, ठीक है। चला, चल। तोर सामान घर में तुम्हें। काय पकड़? चल, धर के ले। प्लीज। हट। प्लीज, ले ना, प्यारी सी गुड़िया। अर्जुन, चल पकड़ ले। पकड़ रे। अरे चंदा, चंदा, बहन। का होगे भैया, काबर चिल्लात हस? बहन, आज देख, हमर हिंदुस्तान के आज बहुत बड़े तिहार हे बहन, रक्षाबंधन हे। अउ तैं एक काम कर बहन, तैं जा, नहा के आ जा, अउ मैं तोर बर राखी अउ कुछ लेके आत हंव। हाँ भैया। ठीक है बहन, तो जल्दी आबे ना। हाँ। हाँ। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोरे साजन, मोला तोर इंतजार हे। आजा मोरे साजन, मोला तोर इंतजार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोरी सजनी मोला तोर इंतजार हे। आजा मोरी सजनी मोला तोर इंतजार हे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे, बिरस्पत के रस्ता जोहे काल कब लहुटबे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे, बिरस्पत के रस्ता जोहे काल कब लहुटबे। रहे उपवास तोर बर शुक्र शनिवार के, रहे उपवास तोर बर शुक्र शनिवार के। आजा मोरे साजन मोला तोर इंतजार हे। आजा मोरे सजनी मोला तोर इंतजार हे। अतका दिन के बाद मैं आए हूँ, अउ मैं मोर संगी संगवारी मन से मिले नहीं हूँ, अउ खास करके मोर एक झन प्यार हवय, प्यार, ओकर से मिले नहीं हूँ। आज मोला होगे एक हफ्ता। अरे आज दिल जोर से धड़कथे, ओकर से जाके मिलंव, ओकर जी भर से बात करंव, पर ओकर घर ला जाहूँ ये अच्छा नहीं। तेकर से सबसे पहले मैं तालाब डहन जाथंव। अरे थोड़ा फ्रेश हो जाऊं, फिर जी भर के ओकर घर में जाके बाकायदा बात कर लूं। काबर प्यार करे वो कोई गुनाह नहीं। अरे वाह, ये लड़की कोन हरे? एला तो काबर के अब्बड़ दिन के बाद आए हंव। एकर चेहरा हल्का फुल्का मोर चांद से मिलथे। अगर मोर चांद होही तब तो ठीक, अगर कोई दूसर लड़की होही तो बेटा आज चमाटा खाए ला पड़ही तोला। चल भाई, टेस्ट लिया जाए। हो हो, मतलब ये लड़की ला कोई फरक नहीं पड़िस। अच्छा, त अतना बड़ तरिया में ना, ये अकेली लड़की देख के मोला छोड़े के कोशिश करत हे। रुक, तोला अभी बतात हंव, कुत्ता कमीना आई हे। कुत्ता कमीना आवारा और कुछ, और कहीं बचे? एक पल में कुत्ता आवारा बन गेंव मैं। वाह रे मोर प्यार के मूरत, का बात हे चंदा? मतलब मोला देख के तैं खुश नहीं हस का? अच्छा, तैं कब आए हस? मैं? अरे, मोला एक हफ्ता होगे। एक हफ्ता? हाँ। त तोला एक हफ्ता में आज टाइम मिलिस मोर सन मिले के? अच्छा, लेट होगे का? बहुत लेट होगे। बहुत ज्यादा? बहुत ज्यादा। मतलब, तैं कहना का चाहत हस? देख यार, मैं अब्बड़ दिन के बाद आए हंव ये गांव में। मोला देखत के माँ बाबूजी अतेक काम सौंप दिन मोला कि मोला घर से निकलना मुश्किल होगे। जब तोर याद आगे मोला, बस मैं भागे दौड़े आ गेंव कि मोर चांद से मोला मिलना हे, अरे जी भर से ओकर से बात करना हे। अउ तैं, बाप रे बाप, अतेक गुस्सा, कुत्ता कमीना, अउ का का न जाने काय कहिते। त मोला का पता हे कि तैं हरस करके। अच्छा, तो तोला पता नहीं रहिस। अरे पता नहीं रहिस। जब इंसान जब ओकर प्यार से मिलथे, तोला दूर से पहचान लेथे, ओकर आहट से, ओकर खुशबू से पहचान लेथे। अउ तैं, लगथे यार कि तैं मोर से मोहब्बत नहीं करस। ए सूरज, मैं तोला ना, अच्छा मोला ये बता गा तेहा। हाँ। कि उहाँ रहे हस तो मोला याद करत रहिस कि नहीं करत रहिस? अरे बाबा, उठते बैठते सोते जागते हर पल हर समय बस ये दिल एक नाम लेके धड़के, चंदा, चंदा, चंदा। सच में यार, बहुत ज्यादा मैं तोर से प्यार करता हूँ। Oh, I love you, सूरज। अरे, I love you too, यार। बस ऐसे मुस्कुराते। I love you, Chanda. I love you. अरे, I love you too, सूरज। अतना टाइम हो गे, मोर नहाए बर गे हवय, कैसे नहीं आवत हे? अउ बता, का हालचाल हवय तोर? सब बढ़िया, पर ना। अरे, ए, चंदा, चंदा, हाँ भैया। का करत हस? तैं कोन हे? कब से तैं मिलना जुलना करत हस? हैं? मारो एक थप्पड़। ए लड़का, तैं कोन हस? अरे भैया नमस्कार। तैं कोन हस? तैं मोर बहन से तैं कब से मिलना जुलना तैं करत हस? अरे भैया। हाँ? मोर नाम सूरज हवय। देख भैया। अउ मैं तोर बहन जान से बहुत ज्यादा प्यार करत हवं मैं। जान से ज्यादा प्यार करत हवे। प्यार, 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 प्यार। भैया, हमन एक गरीब आदमी हन, ऐसे मत कर। एक तो हमर परिस्थिति ला झन पूछ। ते छोड़। ए चंदा, एक थप्पड़ मारहूं ना, तो सीधा निकल जा। देख बहन, हमर दुनिया में एक झन भाई रहिस, वो भी चल। अउ ते मोला, का चीज में तोर कमी करे हंव भाई? कुछ कमी करे हंव मैं? हाँ? ते मोला बोल दे। ते ए धंधा छोड़ बहन। ए लड़का, ते चल, जो भी हाथ दिन से ते मिलना जुलना हो गे, हो गे, ते चल दे। देख भैया, मैं तोर बहन ला छोड़े खातिर नहीं, बल्कि अरे ये तो मोर जीवन संगिनी है, एकर बिना अब मोला एक पल रहा नहीं जाए। अगर तोला यकीन नहीं है, तो तोर बहन से पूछ, का ये मोर बिना खुश रह पाही? का मोला भूल पाही? का ओकर दिल से मोला निकाल पाही? अगर हाँ कही, तो बिल्कुल मैं तोर नजर के सामने से मैं चला जाहूँ। सही, चंदा, ये का बोलत हे? हाँ भैया, सूरज सही बोलत हे। मैं सूरज बिना नहीं जी पाऊँ भैया। नहीं जी पास। हे भगवान, ते कहाँ के लड़का है? काकर घर के? ते कहाँ के लड़का हस? काकर घर के हस? मैं सब बतलात हूँ। हमर गांव में तो तोला नहीं देखे हंव। अरे मैं बाहर म रहिथंव, बाहर पढ़ाई करथंव। मैं मालगुजार के बेटा हरंव। मालगुजार के बेटा? हाँ। ये इलाका जानथे मोर बाबूजी ला। हाँ। देख, हम दोनों प्यार करे हन, वो भी सच्चा प्यार करे हन। मैं तोला वचन देवत हूँ, वादा देवत हूँ कि अगर मैं शादी करहूँ तो सिर्फ मोर चांद से, वरना कोई दूसर से नहीं। तोर मन में तो ते शादी कर लेबे, लेकिन तोर बाबूजी, तोर माँ, एमन नहीं अपनाही तो? तैं चिंता झन कर, काबर जानथस, मोर माँ बाबूजी मोर हर ख्वाहिश पूरा करथे, पर ये तो बस मोर जीवन संगिनी है, जीवन साथी बनने वाली है। अतेक बड़े खुशखबरी ला ओमन काबर नहीं? बिल्कुल हाँ कही। अगर तोला मोर बात में यकीन नहीं है, तो काली ठीक 10 बजे तैं मोर घर में आ, मोर चंदा ला मोर परिवार भी देख लिही, अउ उही जगह मैं बकायदा मोर चंदा के बारे में अउ मोर बारे में मोर बाबूजी ला बतलाहूँ अउ रिश्ता के बात करहूँ मैं। ठीक है भाई, मैं जहाँ अगर नहीं होही तो मैं जी नहीं पाऊँ। अरे तैं चिंता मोर इज्जत अरे वो चले जाए भाई। मोर नाम सूरज है, सूरज। अउ सूरज एक बार बोल दिस ना, तो मान के चल 100 बार बोल दिस। बस जीना है तो चांद के साथ, अउ मरना है तो चांद के साथ। देख चल, मैं जात हूँ, अउ ठीक मैं 10 बजे तोर अउ तोर भैया के मैं इंतजार करहूँ। अबे पक्का अबे? ले ठीक है भाई। मान के चल, ये तो हमर प्यार के इंतहा के घड़ी है। देख भाई, ये धोखा झन देबे भाई। भैया, मैं वो इंसान नहीं कि मैं धोखा देवंव, बल्कि मैं सच्चा दिल से तोर बहन से प्यार करे हूँ। ले ठीक है भाई, तो ठीक। चल चंदा चल।